कोनो उपाय नहीं के बाबा बाटे उपाय बा काहे ना का उपाय अल्लाह सबके मदद करेले मजार पर वो सब क्या पड़ी। बताओ बिया है कि 7 साल हो गए अभी तक बाल बच्चा ना हुआ। पता ना भगवान जी कहिए हमारा पर नजर फेरी। सब गोतनी ले ले गोतिया ले ले सब कोई हमरा के ताना देवत देवत एकदम आधा जीव तो हो गई बा आधा प्राण हमार का करे का ये भगवान कहिया हमार दिन लौटाइब। लड़का चाहिए एगो लड़की हमार गोद भर देता सबके मुंह में कारी पोता जाए। का रे दीदी का के लिए मैं बच्चे बड़बड़ाता जी का बात का रोज के दुख तो तू जानते बड़। ऊ तो हमारा मालूम है बाटे दीदी कि खइला पियला के दुख नहीं के एगो लड़के के ना कमी बाटे। हाँ वो छोटा गो लड़के चाहे लड़की कहबो कुछ नामवा तो मिट जितना बाजिन के। आ दीदी जाना तानी हमनी के गांव में हमार भाभी के लड़का ना होत रहसन हाथ दिखोइला पनो अच्छा झलवा फुकवा के तो वो अर्थ कोर देन वरदान दे देन ना तो लड़का आपके हो जाए। सचो हां अतना रो वो पूजा पाठ कोई नहीं उनका जन कहां ना गोइनी ए खाली इहो देख के देख ली। हाँ हो कतना देवी दुर्गा सब पूजा कइनी तब हो कन कहां हमरा खातिर भगवान जाना तानी दीदी मैं किस्मत के न बात होला जी किस्मत जेकर रहेला ओकरे नु लइका फइका होला सन। हाँ वो तो बा दुख नहीं के ना ओकर ले बेसी तो आभी रभी दे के हमरा के मुआ देते जे सब गोतीवा में के आ जान तनी तो ठीक है न कहत है जमान लो के अब बोसन बटला ही बार तो कोई हन जगह मत एगो लइका फइका रहत सन आदमी के एगो सान मान रहेला कि चल हमार लइका बाटे बूढ़ापा के एगो सहारा बना जब उहे नहीं थे तो कहेला के मुंह छकल बा के कर मुंह बंद करन दीदी बतलाई अपने से। हाँ ये तो बात ठीक है कह दड़ो भगवान हमरा ऐसा दिने अथी कदले बन पातर तब सब कोई कहबे नु करी। हाँ कजन कातना चेकअप करनी डॉक्टर के कहन कौना कौना के ना देखवानी तो वो कुछ ना बोल हमार बात मानी न तो मौलवी साहब आवे नी हफ्ता दिन पर और वो आइम न वहाँ के तो हाथ अपन दिखा ले पूजा पाठ में करवा ले हो। ठीक बा अब की बार आइहन न तो हमरा के बताई हो ठीक ना। ठीक बाटे दीदी हम जात जे देखो तो ना जेकरा रहियो चले के लूर नहीं के वो हमरा के एकदम गाभी देवी के मुआ देता हमरे के ओहे ना बात बाटे हम जात नहीं खाना वाना खाई वो खा ली ठीक बा सोची मत ज्यादा बढ़िया हो जाए सब कुछ। ठीक बा बताओ इहो का इहो कुछ ना कुछ बोलिए दे तोड़ी जाए दोसन हमार दिन बताओ नु पता ना मौलवी साहब को ही आइम तनी सब तो कह के एथी थकिए गनी तनी ओहे ना तो इहो से देखा के तनी देखी सुने लगी ना। अल्लाह अकबर बड़ी सुनले बनी नाम का बोली का कोही सभी कोई तो जाने देबे जानो तनी 7 साल बिया है कि हो गइल 8 साल होखे वाला बा अभी तक हमार के औलाद ना होई जान जाए कि एकदम जियल हमार मुश्किल भइल बा खाली समझ जाए कि जिंदा हम लाश हो गइल बानी। मौलवी साहब में कोई दिक्कत ना होला अल्लाह सबके मदद करेले कोनो दुख भलाई रही दम टल जाई। बहुत दिक्कत बची राहुल। हाँ बाबा दिक्कत बा तब ही नु कहत है। हां राउर शादी 7 साल हो गलू जान तो सब होनी के अभी काम करे पड़ी के जा मन हमरा मजार पावे पड़ी रो के मजार पे आए हाँ। पड़ी ए छोटको छोटको का हो दीदी देखो तनी मौलवी साहब आइल बा प्रणाम मौलवी साहब आई बैठ जा का भइल हटे देखौलू हो देखो न का बहुत दिक्कत बा यहाँ के। हां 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 कोनो यहाँ के उपाय नहीं के बाबा बाटे उपाय बा काहे ना का उपाय अल्लाह सबके मदद करेले मजार पर वो सब क्या पड़ी मजार पर हमने जहाँ बैठी नहीं कब आवे के पड़ी कौन दिन के अब वो मान ले कि सूख के आवे के पड़ेला हमनी को सूख के काम बढ़िया होला बढ़िया से माने जुम्मा के आवे के बा। अच्छा सूखे के ना हां हां ओए अल्लाह अकबर
ये देखिए झगड़ा लागे कबो कबो सब होला ऐसा को आदमी कबो कबो झूठो बोलेलन सुन उनके कहीं से आके अलग दिन कह के ऐसे ना होई से लेवे के हाँ, पास ज्यादा हाथ ना आदमी दे के एथी हो गेल लाखों लाख संगे जाए खातिर ऐसे कहनी है कि संगे तो ठीक ही कहत रहन मौलवी साहब ना उनकर बात में कोनो गलत बात ना रहे लेकिन का करे में दीदी जाके देख रहल छी तू का करे के बात हाँ इतना रुपया पैसा गोइल त अभी हो देख ले कि का सब चीज तो दवाई बीरो से ले ले ओझाई में सब चलम का के दे देवे के कुछ दे दी रोवा जाके नमस्कार प्रणाम हम अलका आर्या नमस्कार प्रणाम हम नेहा सिंह नमस्कार प्रणाम हम वीर समिया। देखनी जो अभी हमने की वीडियो बननी है जाइए एगो मतलब असल रियल घटना पे आधारित रहला एगो पारिवारिक वीडियो रहला। अक्सर ऐसा होखेला कि मतलब बाल बच्चा ना होखेलन तो आदमी गांव देहात सब कुछ ताना मारे लागेला लेकिन ऐसा ना होके के चाहिए अपन हाथ में नहीं खे तो भगवान के लीला बाटे जैसे भगवान जी करी ना उसे होखेला। बाकी चलिए एक साथ लेते हैं विदाई अगला वीडियो में फिर से मिल जाए। यदि ये वीडियो अच्छा लगे तो दिल से लाइक करी कमेंट करी शेयर करी और हाँ अगर हमने के चैनल पर वो नया बन तो हमने के चैनल सब्सक्राइब करी। ये वीडियो को इंटरटेनमेंट वीडियो रहला एकरा वो लोग सीरियस मत लेम जा एगो इंटरटेन कर खातिर बन रहला ना केहू जाति ना केहू धर्म के ठेस पहुंचाए खातिर वीडियो ना रहला कोनो गलती होइल हो ई वीडियो में तो लोग माफ करब। जय भोजपुरी समाज।